पहले हमने गाओ तो, अरे ब्याह भओ पर गई भौंरैया, सो केगर तनक आई नैया, 3 दिना हो गए आशा में, संगे काय परित नैया। आए, आए छोटू। जा बिल्कुल बात ठीक है, जिसे दिल लगी होवे, वो कितनी को गलती करत रहे, तो एक बार वो अच्छी तरीका से हाथ फेर देवे के छाती से लगा देवे, साथ पर जात हम क्या? काय? क्या वो है? अरे हेरन हसन आस गई बहुत। और आ जा। अरे हेरन हसन आस गई बहुत, ऐसी हसन हसी प्यारी। क्या बात है। और इनके मतलब मामा जी मूड़ रहा। काय? कहना है कि बन जाते हैं हजारों दोस्त जब पैसा पास होता है। सही कह रहे हैं। और टूट जाता गरीबी में वो रिश्ता जो सबसे खास होता है। कहते हैं लोग कि टूटे दिल वालों से प्यार करो तो वे निभाउत हैं। अच्छा। लेकिन हम सब जो झूठो समझत सब। सही कहो। काय? काय? कहना है, आदमी कहते हैं कि दिल देना किसी एक को, वो भी किसी नेक को। अच्छा, को नहीं है नेक। और जो मंदिर का प्रसाद नहीं के बांटते फिरो हर एक को। ऐसी है। लेकिन वो हर एक को बटाई रहो। काय? ये हेरन हसन हास गई बहुत, ऐसी हसन हसी प्यारी। जब न देखो तो पहली बार। जब ऐसो लगो तो। ऐसो लगे तो। अरे ऐसे लगत के ईखों अपनी बना जो लेवे घरवारी। हेरन हसन हास गई बहुत, ऐसी हसन हसी प्यारी। ऐसे लगत के ईखों अपनी बना जो लेते घरवारी। काय? राजा। बोलो। अरे गोला गाल गुलाबी मुइयां। ऐसी क्या है? इन्हें तब माई तो समेटे ना जे हर बेर चौक में आ जा डिस्टर्ब करवे। भाई नचे वारी बन गई। काय स्लो। अरे गोला गाल गुलाबी मुइयां, ओठन लाली तिलकारो। क्या बात है। अरे गोला गाल गुलाबी मुइयां, ओठन पे तो तिलकारो। और मद के प्याला नैन लगत ते, सही कही। नैनन में कजरा कारो। आज हमने एक गजल लिखी। का? जब मैंने देखा तुम्हें पहली नजर, मेरे दिल ने कहा कि तुम हमारी हो। मैं गजल गवाई नहीं पाई। अच्छा। गवा नहीं पाई अबे तो। जिसके सपने रोज हमें आते रहे। अच्छा। कहना है, गोला गाल गुलाबी मुइयां, ओठन लाली दय प्यारी, मद के प्याला नैन लगत हैं, काजर कोर दय कारी। बदन पे। क्या बात है। अरे अंग गठीले लाल बदन पे बीरन और नीली चुनरिया है प्यारी। वही क्या बात है? अरे अंग गठीले लाल बदन पे नीली चुनरिया है न्यारी। ऐसे लगत के ईखों अपनी बना जो लेते। क्या बात है। और देखो अब। बोलो। बीरन, अरे जोन दिना से तोखों देखो। सही कहो। अरे जोन दिना से ईखों देखो, चैन जिया में है नैया। अच्छा। और रातें सपनन में झूलत रही, पकड़े हम ईकी बैया। जा बिल्कुल सही बात है राजा। सही कहो। बरोटी में दब गए, तखत पे से नीचे गिर पए। सपनन में आउत थी। हाँ, उनने की सरकों आई, हम वो सरके। उनने की तनक वो सरके, हम तनक वो सरके। नीचे आ गए। तनक वो सरके, तखत पे से नीचे गिरे, हम कहे, बर्राट न दबे थे। अच्छा। और का? अरे जोन दिना से ईखों देखो, चैन जिया में है नैया। रातें सपनन में झूलत रही, पकड़े ते ईकी बैया। और अरे जाहो जात पतो चल जावे, पैरे पायल बजनारी। ऐसे लगत के ईखों अपनी बना जो लेते घरवारी। क्या बात है। काय बीरन, परवा दो ई संग भौरैया। की संग, लाल चुनरिया बाई से के नीली से? अरे परवा दो ई संग भौरैया, ई के पापा से कह के। ए! के ले हो? बे परन लगी भौरैया, तुमने कही है अकेली, देखो। परवा दो ई संग भौरैया, ई के पापा से कह के। इसे जगदीश से। ये परवा दो ई संग भौरैया, ई के पापा से कह के, पी के मोरो काम बना दो, उल्टी सीधी तुम देखे। और 151 मुद्राओं का पुरस्कार हमारे शंकर लाल कुशवाहा कुंवर साहब ककोरिया वाले, उनकी तरफ से आए हैं। और बिल्कुल पूरी पार्टी वाले आशीर्वाद की कामना करत, बहुत बहुत धन्यवाद। कहना है राजा। बोलो। अरे जन्म जन्म जस माने अरविंद। क्या बात है। अरे जनम जनम जस माने अरविंद मिले जा। अरे जनम जनम जस गाहे अरविंद मिले जा जो जा मतवारी। और ऐसे लगत के ईखों अपनी बना जो लेते घरवारी। और 251 रुपए का पुरस्कार हमारे सम्माननीय बड़े भाई हरपाल कुशवाहा पिपरिया पाली जीजाजू और हल्के कुशवाहा पिपरिया पाली, बे कह रहे भाई साहब तुम तो बना लो, भौजी अच्छी है। अच्छी तो है ही सो। काय? अरे हेरन हसन आस गई बहुतऊ, ऐसी हसन हसी प्यारी, ऐसे लगत के ईखों अपनी बना जो लेते घरवारी। आहा। दिल लगी में दिल दिया, दिल लगी के घर गए। और दिल लगी मोहे तक ना बोली तो दिल लगी में मर गए। ओ बीरन, काय अटैक आ गो? जो कया होगो? लकवा लग गई। बीरन। कहना है कि दिल लगी से दिल लगाया और दिल लगी के घर गए। ओ बीरन, और दिल लगी मोहे तक ना बोली तो दिल लगी में। इनको हो गया। कभी इनको अपन जगह जगह मर जाओ, को आँखें नहीं खोलवे। को हाथ को जा रहा है, ऐसी तैसी करा गए। अरे हेरन हसन आस गई बहुत, ऐसी हसन हसी प्यारी, ऐसे लगत के ईखों अपनी बना जो लेते घरवारी।